न्यंमि पासापिं, मास्टर पुण्यरत्न वज्राचार्यं च्वयातःगु वें फय् व मेमेगु बाखं नांगु सफुतिइ च्वंगु बाखं झीसं उखुन्हु न्यने हे धुन। आः वय्कलं च्वयातःगु पति मेगु पति चाहिँ सफू, बाज्या ग्वाय् व मेमेगु बाखं नांगु सफुतिइ च्वंगु चिचिहाकःगु बाखं ब्वनाः छिकपिन्त न्यंके त्यना। थ्व बाखं ब्वनेत थ्व बाखंया PDF file छ्वयाहयादीम्ह पाटन क्याम्पसया गुरु रवि शाक्यजुयात यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। न्हापांगु बाखंया नां दु बाज्या ग्वाय्। छथाय् ईश्वर धइम्ह तसकं असह्यम्ह मचा छम्ह दु। वइत असह्यया जुजु धाःसां ज्यू। वं न्ह्यागु ज्या याःसां मखुथि मखुथि जक याइगु, ढंगं यानाः वइके छप्ति हे मदु। हानं उजुम्हय्सिया मेपिन्सं यायाः थें यायेमाः। सुं मन्त्री जूपिं मोटरय् च्वनाः वःगु खंसा जि नं मन्त्री धकाः न्हासं हे थुना थुना चुइक घःचाः म्हिता जुइगु। सर्गतय् विमान ब्वयाः वःगु खंसां उकी हे च्वना जुइगु धकाः भिं भिं हालाः खिचा म्हय् च्वं च्वं दय्का जुइगु। छन्हु थ्व ईश्वरं सिनेमा स्वः वन। सिनेमाय् नं थ्वयात हे ल्वःगु भौयात धौपासा धइथें थुजक प्याखं क्यन। छम्ह फसि ल्वहंम्ह थें ल्वहंम्ह मनू स्वां फुइँ फुइँ यानाः ताहाकःक सासः ल्हानाः द्यनाच्वन। छम्ह व थें असह्यम्ह मचा छम्हय्सियां च्याःगु मत छप्वाः ज्वनाः वल। अले वं व मत व हे ल्वहंम्ह मनूया न्हाय् न्ह्यःने थ्यंक यंकाः वइगु हे न्हासं पिहां वःगु फसं स्यात। थ्व खनेवं ईश्वरयात नं अथे याये मास्ति वल। छेँय् लिहां वंवं ईश्वरं आहा, क्या मज्जागु काइदँ छगू खन। मत नं जापानी छाँतं स्याये ज्यूगु खनी का बा धकाः मतिइ तयाः लय्‌लय् तातां वल। छेँय् वयाः ईश्वरं मैनबत्ती छप्वाः च्याकल। अले व हे मैनबत्ती छप्वाः ज्वनाः थतलें क्वतलें सुं द्यनाच्वंपिं दु ला धकाः माः जुल। अय्‌नं सुं हे लुइके मफु। लिपा बल्ल बल्ल वं वइ हे बाज्या नखःति म्हुतुइ तयाः घुर्र घुर्र न्ह्यःसः वय्‌काः आराम कुर्सीइ च्वनाः द्यनाच्वंगु खन। थ्व खनसातं बल्ल सिनेमाय् स्वयाः वइथें यानाः मत स्याये दत धकाः तिनि न्हुयाः बाज्याम्हय्सिया न्हाय् लिक्क थ्यंक मत यंकल। अय्‌नं मत मसी। उकिं हानं मत न्हापा स्वयाः नं झन लिक्क यंकल। मत लिक्क लाःगुलिं बाज्याम्हय्सिया ताःताहाकःगु ग्वाय् छखेपाखे पाचुक मदय्‌क च्याल्ल मिंक स्यात। बाज्याम्हं आथा आथा आइपु आइपु धकाः न्हासय् थाथा यानाः नं ईश्वरया छु याये छु याये जुल। अले काचाकाची मैनबत्ती वां छ्वयाः ग्वाहालि ग्वाहालि बाज्या ग्वाय् मिनल, ग्वाहालि दमकल सःता हति धकाः हाल। मिनल, मिनल धकाः हाःगुलिं सकलें छु जुल, छु जुल धकाः अन वल। ईश्वर चा ग्याःपः यानाः सासलं जक बाज्या ग्वाय्, बाज्या ग्वाय् धकाः मिखा भ्वभ्वय् कंकाः हालाच्वन। बाज्याम्हय्सियां व हे बजां त्वनीगु नखःति कयाः ईश्वरयात बाम्ह भ्यभ्य लुइक दाल। थ्व चिचाहाकःगु बाखं थन हे क्वचाःगु जुल। आः हानं थ्व हे सफुतिइ च्वंगु पुण्यरत्न वज्राचार्यं च्वयातःगु पति मेगु चिचाहाकःगु बाखं न्यनादिसँ। थ्व बाखंया नां खः फय्‌गं। थ्व बाखं थुकथं न्ह्याकातःगु दु। न्यागः कयाः स्वंगः फुसलु खँ ल्हायेगुलिइ फतिमान्ति ग्यंपिं सुं मदु। थ्व स्वनिगलय् माला स्वःसा व थें ज्याःम्ह दोषी छम्ह लुइकेत नं थाकुइ थें च्वं। धात्थें धायेमाल धाःसा फतिमान 12 दँ जक दुम्ह मचा जूसां फय्‌गं थायेगुलिइ 80 दँ दुम्ह बुरां नं न्ह्यये मफु। वं न्ह्यागु मखुगु खँ नं दुरुस्त खः थें च्वंक ल्हाये फु। छन्हु स्कुलय् आखः ब्वनाच्वंच्वं वइत म्हितः वने मास्ति वल। थः याकः जक बिस्युं वन धायेवं गुरुं दाइ धकाः छगू जुक्ति पिकाल। वं थः पासापिं फुक्कसित सःताः, ए पासापिं, थौं 800 त्वालय् 500 हैजां सित। ल्यं दनि 300 आः तकं सीथं यंके मफुनि हं स्यू। जिं ला छिमित धाये ल्वःमनाच्वन का धकाः धाल। वइ पासापिन्सं खइ का खइ, छन्हु नं 500 मछि मनू सी ला धकाः धाल। अले सत्य सत्य जिगु हे मिखां खनागु, पत्याः मजूसा छिमिसं स्वः हुँ रे, खःगु खँ ल्हाये त्यः ला छिमित धकाः तंचाः पह यानाः फतिं धाल। थथे पाः फय्कूगुलिं वइ पासापिन्सं नं खये नं फु, हैजां 500 मनू छन्हु सीत छु माः? हानं 800 मनू दुगु त्वालय् 500 मनू सिसेंलि 300 मनुखं सीथं यंके मफइगु नं खइ धकाः मतिइ तल। अले ला आखः ब्वनेगु त्वःताः फुक्कं स्कुलय् बिस्युं वनाः स्वः वन। फतिमान नं थौं तिनिका साइत लाःगु धाधां बिस्युं वन। वइ पासापिं सकलें 800 त्वालय् वनाः स्वः वंगु ला अन 500 धाःम्ह पति मनू छम्ह हैजां सीगु जुयाच्वन। गुथियारत मवःनिगुलिं व सीम्हय्सिया 300 धइम्ह किजाम्हय्सियां सीथं यंके मफयाच्वंगु जुयाच्वन। थ्व खनेवं फतिमानया पासापिं थौं थ्व चण्डालचा फतिचां झीत ज्वलं ज्वलं ब्वाकाबिल का धकाः प्वाः तित्तिं न्हिलाः लिहां वल। कन्हय् खुन्हु स्कुलय् वंबलय् गुरुम्हय्सियां फुक्कसित म्हिगः छाय् बिस्युं वनागु छिपिं फुक्कं आखः मब्वंसे हं धकाः न्हाय्कं प्वाः न्ह्यःने तयाः खुँयात कायल याये थें कायल यात। फुक्कसिनं फतिमानयात मपिंकाः वं याःगु खँ फुक्क गुरुयात कनाबिल। अले गुरुम्हय्सियां नं वयात न्हाय्कं प्वाचं तयाः तःगःगु फुसलुगु लः तयेगु ड्रमय् कुर्काः तयातल। वयात लिकाये मते धकाः नं फुक्कसित धयातल। अथे धयातःसां बुराम्ह पालि छम्हय्सियां सुनानं मसीक वयात ड्रमं लिकयाबिल। घरे प्यता तां तां धाःबलय् फतिमान टुकुरुक्क क्लासय् थःगु सफू कायेत थ्यंकः वल। व वःगु खनाः गुरुम्हय्सियां छन्त सुनां लिकयाबिल धकाः न्यंबलय् फतिं जि थःथम्हं तुं पिहां वया धकाः लिसः बिल। अले गय् यानाः छ थःथम्हं तुं पिहां वयागु अपाय्‌गःगु ड्रमं फता धकाः गुरुम्हय्‌सिनं धाःबलय् फत्तेमानं हानं धाल, क, उलि पिहां वयेत नं थाकु ला गुरु? देय्‌पा ल्हातं पिने थिनाः जव ल्हातं आंसा ज्वनाः ठ्याक्क सालाबलय् फुत्त पिने थ्यन धाल। थुजोग खँ ताःबलय् वइ पासापिं फुक्कं हुर्र न्हिल। गुरुम्ह ला व मचा खनाः त्वलय् जुल। उबलय्‌निसें फत्तेमानयात फुक्कसिनं फय्‌गं धकाः नां तल। वं न्ह्यागु हे खःगु खँ ल्हाःसां सुं पत्याः मजुल। छन्हु वइत स्कुलय् वेंचां खिचां लिउ वल। वं पासापिनि ग्वाहालि फ्वन। व फताहा जूगुलिं सुनानं वइत वइगु खँय् पत्याः मयाः, ग्वाहालि नं ब्यू मवः। वेंचां खिचां फत्तेमानया पिलक्वय् लापा हे लिवय्‌क न्याना थकल। बाखं थन हे क्वचाल। आः स्वपुगु बाखं न्यनादिसँ। बाखंया नां खः फ्याफः न्हाय्। बाखं थुकथं दु। मांबौपिन्सं घालय् ध्वइ थें यानाः यःयःथि याकाः यःयःथि संकाः तयातःम्ह मचा छम्ह दु। वइ नां हिरा खः। थ्व नां नं वइ हे ब्वां जि हिरा थुच्वःम्ह काय् धकाः हिरा नां तयातःगु खः। अथे न्ह्याथे याःसां छुं मधासे हिरा जुजु धकाः धयातःगुलिं हिराचा मागः मरुम्ह किसि थें जुयाः च्वय् च्वय् धाः। वं व न्ह्याः थ्व न्ह्याः छुं मस्यू, यःयःथि सना जुइगु, अथे जूगुलिं वइके लिफः न्हिफः स्वयेगु छुं ज्ञान मदु। धात्थें धायेमाल धाःसा वइ नांयात ज्या मल्वः। व हिरा ला छाय् चायागु भारती हे ज्याख्यले मरु, व तसकं हे गसु नं मलाः। व हिराचाया डायमन्ड धइम्ह छम्ह खिचा लय्‌नातःगु दु। व खिचा न्हिच्छि न्हिच्छि हिरा नाप द्यं वइगु। वइत धाःसा खिचा नाप द्यं वइगु मयः, कुसिं न्याइ धकाः ग्याः। व खिचा धाःसा तसकं ध्यता, न्ह्याथे दाःसां दातले बिस्युं वनी, हिराया न्ह्यः वल कि नापं द्यं वइगु। उकिं खिचा द्यं वल कि दायेत धकाः 5-10 मितिगु कथि फुंग तःलय् हिराचां तयाः द्यनीगु यात। खिचा द्यं वल कि व हे कथिं मुइक दाया छ्वइगु। छकः ला वइ बाज्यायागु श्राद्ध जूगुलिं वया ब्वाया सँ खाना तयातल। श्राद्ध सिधयाः बाःछिति जूबलय् व सँ छलांगुति छलांगुति ताःहाकः जुल। छन्हु न्हापा लिपा थें 5-10 मितिगु कथि फुंग तःलय् तयाः हिराचा द्यनाच्वन। उखुन्हुया क्वथाय् तान्हुया हिराचाया ब्वा हिराचा द्यनाच्वंथाय् च्वतय् नापं द्यं वन। हिरां थः बौ थः नाप द्यं वःगु मचाः। चान्हय् मू पुलय् वइगु ल्हाः बौम्हय्‌सिगु छ्यनय् लात। वइ मतय् खिचा अज्ज नं नापं द्यं वल धकाः च्वन। वइ तं प्वः ब्यन। अले मिखा हे मगंसे, हा नं महासे, सँ हे मसंसे चिजक चाहिँ फुंग तःलय् च्वंगु कथि कयाः यां कयाः थःम्हं न्हापा थ्यूथाय्‌पाखे दाल। सित बाबा, सित, ए हिराचाया मां धकाः बौम्ह हू हू हाल। हिराचाया म्ह क्वाःलखं लुना थें जुल। प्वालाक मिखा कनाः स्वःगु ला खिचा धकाः दाःगु ला थः बौयात लानाः बौया न्हासि वयाः भ्वाल भ्वाल वयाच्वंगु वं खन। थः बौया न्हाय् फ्याफः जूगु खनेवं हिराचाया थःत थःम्हं म्हसिल, थः गसु मलाःगु सिल। बौम्हय्‌सिनं नं थः द्वनाः काय् अथे जूगुलिं छुं धाये मछाल। अले बौकाय् निम्हं भौ ल्वाये थें तुं च्वनाच्वन। बाखं थन हे क्वचाल। थ्व बाखं ब्वनेत थ्व बाखंया PDF file छ्वयाहयादीम्ह पाटन क्याम्पसया गुरु रवि शाक्यजुयात यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। न्यनादिल पुण्यरत्न बज्राचार्यं च्वयातःगु बाज्या ग्वाय् व मेमेगु बाखं नांगु सफुतिइ च्वंगु निपु सफू चिचिहाकःगु बाखं। बाखं न्यनादीगुलिं छिकपिं सकसित दुनुगलंनिसें सुभाय् देछायाच्वना।